सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 17 सितंबर विश्वकर्मा पूजा है। सभे लोग विश्वकर्मा भगवान के कर रहलन है आराधना। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के 73वां जन्मदिन है। यशो भूमि के देतन देश के सौगात। कल से शुरू होए संसद के विशेष सत्र। नया संसद भवन के गज दुआरी पर उपराष्ट्रपति जगदीश धनखड़ फहरौलन तिरंगा। झंझारपुर में कहलन गृहमंत्री अमित शाह 2024 में प्रधानमंत्री के वैकेंसी न हे। वीटीआर बनावल जाए गैंडा और गिद्ध के संरक्षण केंद्र। श्रीलंका के उच्चायुक्त अशोक मिलिंद बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार से कैलन भेंट। बहादुर सिंह अपन 36 गो परिवार के साथे अंगदान के कैलन घोषणा। एक देश एक चुनाव कांग्रेस के मंजूर न हे। लॉरेंस बिश्नोई गुट के शूटर के पुलिस कैला गिरफ्तार, ओकर माथा पर 50,000 के इनाम घोषित हल। लखीमपुर खीरी में सड़क पर ढेर देरी तक बैठल रहल बाघ, आवागमन रहल बाधित। बारामूला में 3 गो आतंकी के ढेर कर देवल गेल, बाकी अनंतनाग में 5 दिन से मुठभेड़ है जारी। किम जोंग परमाणु हमला करे वाला रूसी विमान के देखलन। ब्राजील के अमेजन में एगो विमान दुर्घटनाग्रस्त हो गए, जेकरा में 14 आदमी के हो गए मौत। सीरिया में इमारत में होयल विस्फोट। लीबिया में बाढ़ से मरे वाला के संख्या लगतरिये बढ़ रहा है। गया आउ सिरघाटी से 6 गो रेल टिकट दलाल के पुलिस कैला गिरफ्तार। बांके बाजार में लेमन ग्रास के 4 गो यूनिट आउ लगावल जाए। गया में धीरेन्द्र शास्त्री के अतन बाकी उनकरा यहाँ सभा करे के आदेश न भेटायल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 473 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता जनाब खालिद हुसैन परदेसी और संचालन अरविंद कुमार कैलका। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई कप के फाइनल में आज 13 बच्छर बाद भारत के मुकाबला श्रीलंका से होए। 7वां बेर दक्षिण अफ्रीका 400 से बेसी रन बना के जीतल one day match. England New Zealand से जीतल वनडे सीरीज। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।